की होलक बाबा पहला रोई था अपने का कहियो रे बउआ कल 3 महीना के बाद एगो श्राद्ध करेला मिलला जैसी श्राद्ध के मंत्र पढ़ लियो ना हमार कान में अमृत घुल गेला हमार जीवन सफल हो गेला रे बउआ। ओकरा बाद बारी अलो श्राद्ध के भोज खाए जैसी पत्ता में दही चूड़ा और 2 रसगुल्ला पड़ला आय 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 हमर मुंह से टपा टप रस गिरे लगला लार चुए लगला। अरे ऐसा जोगला पंडित आज तक ना देख लियो साला साला